राम राम दोस्तों, भेरू एक्सप्रेस और एसबीसीएन टाइम में आपको स्वागत है। और जीरण नगर भ्रमण के दौरान पिछला कई दिना में अलग-अलग वार्ड में जा रहा हाँ। फिलहाल जो बस स्टैंड है, बस स्टैंड को मेन जो रोड है, मेन रोड पे हाँ। और अब आगे चलांगा और अट्टे का जी लोग है, वणा थी जाणांगा कि कण तरह की समस्या है, कण तरह की दिक्कत है, कण योजना को लाभ मिल्यो न कण को नी मिल्यो। तो चाला न लोगा थी चर्चा करा। नाम आपको? ओम प्रकाश राठौर। तो राठौर साहब, कई दिक्कत परेशानी तो कोनी? परेशानी तो है नी, कहाँ कोनी? कई? या लाइन जो बड़ी लाइन जा रही है ना, कसी? या ऊपर 11 केवी। हाँ। ये लाइन जा रही है जो इसका हमने नगर पालिका में आवेदन दिया था, हाँ, हटवाने के लिए। हाँ। तो नगर पालिका वालों ने आवेदन विद्युत मंडल भेजा। हाँ। तो विद्युत मंडल वालों ने जितने भी आवेदन पर साइन करवाए थे सबके, हाँ। उनके सबके नाम से नोटिस निकाला विद्युत मंडल वालों ने कि लाइन के नीचे से अतिक्रमण हटा लो। ये तो गांव के बीच में बेशक तो सब गांव तोड़े। नहीं, गांव तोड़े तो वो क्या है कि मतलब हमारी जमीन पहले की है, उन्होंने लाइन बाद में डाली ना, वो बोल रहे कि अतिक्रमण है। और हमने आवेदन दिया ना, वो बोल रहे थे कि अतिक्रमण है ना, हमने वापस डबल आवेदन दिया। मैंने सुपरवाइजर साहब से बोला कि आप अतिक्रमण साबित करो, अतिक्रमण कैसे बता रहे हो आप? तो लोग हैं? इस लाइन के नीचे कम से कम 50 आदमी होंगे। हाँ, ये पूरी, हाँ। पूरे पूरी जा रही, चित्ताखेड़ा रोड तक जा रही वहाँ। अरे बाप रे, तो घणा शमशान ढिप्पी तक जा रही है। और उन्होंने बोला था चुनाव के टाइम पे पाँच छः उम्मीदवार थे पार्षद, तो मधुसूदन ने बोला कि मतलब दूसरा पार्षद कोई नहीं हटा सकेगा ये लाइन, विधायक साहब और हम दोनों मिलकर ही हटा सकेंगे। और जीतने के बाद अभी तक मधुसूदन राजौरा ने दर्शन नहीं दिया कि लाइन का क्या हो रहा है, क्या नहीं हो रहा है। मतलब बिल्कुल गांव में रहे कि बाहर रहे? गांव में रहते हैं, जीरण में ही। वो तो वार्ड नंबर 3 के पार्षद है, यहीं रहते हैं। पकड़ लो। घर जाके पकड़ने से क्या हो, वो तो उनके वोट लेना था उस समय, तो बस आ गए ना, वोट ले गए और फिर वो अच्छा, तो कोई बात छोड़ दो साइड में, वणा तो कई नी मिलियो। हाँ। अपने बड़ा नेताजी ने पकड़ो, विधायक जी, यूं कर देगा चुटकी में। अरे विधायक साहब वो अपने से कहाँ मिले ना, कहाँ करे वो, अपने तो पार्षद साहब से ही मिलना पड़ता है पहले के। भी कई गिरा ने वादा पार्षद साहब ने किया था, विधायक साहब ने थोड़ी किया था। ये तो ठीक है नी, विधायक जी करता तो कर देता है। हाँ, विधायक जी से करते तो हो जाता वो। तो अबे विधायक जी तो कीधो। अबकी बार वोट लेना। कई क्यों नी बना, भी तो कर सके समाधान बात को। पर विधायक साहब से अभी तक बात नहीं हुई है। कहाँ नहीं हुई, कई बात? मिलते नहीं है वो हमको। तो कटे जावे फिर भी, मले कोनी तो। वणा के तो जो मिलवा रहा है, वणा ते ज मिले भी। अब काले परसों भी तो आया था, यहाँ मैंने देखा था। आवे पण अपा ते नहीं मिले के भी यूं। तो ठीक, काम बताओ नी, काम काम बताओ, पण बात ही नहीं करते हैं कि हाँ देखेंगे, यूं करेंगे, यूं होता है बस। हाँ, लालू पाप देते हैं। लालू पाप ते है गर्मी को, न कूलर ठीक भी हुई रहा है, न कूलर नया पड़िया भी है, रिपेयरिंग को काम चाल रहा है, मोटर रिवाइंडिंग को वगैरह। भाई साहब, कई नाम आपणो? हाँ, आपणो दीपक। कई अटे रो कि अटे ज, अटे ज। तो दीपक भाई, आप युवा हो, तो जीरण में कणी चीज की आवश्यकता लागी रही, कतरो कई विकास वी गयो, कई आव? जीरण में तो विकास बंद है, विकास वी नी रियो अबान तक। थोड़ा को नाम नी लागी रहा विकास, यूं तो कोनी घटे? अरे घटिया विकास है, विकास तो कटे वीरो पूरो। कई कई दिक्कत आई रही, मतलब, कई वेणो चावे न कई नी वियो अतरा टाइम में, योजना को लाभ मिल रह्यो, कई भ्रष्टाचार तो नी विरो, सब मिल रह्यो टाइम टू टाइम लोगों ने योजना को लाभ वगैरह? योजना तो सबने मली ज रही है, वो जाएंगे जो एक्टिव वने मिल रही, जो एक्टिव कोनी वने नी मिल रही, एक्टिव है वना ने मिल रही खाली। आपके व्यक्तिगत कई दिक्कत परेशानी? आपणे व्यक्तिगत तो कई ये पार्षद ने केवा जाओ तो काम वे कोनी। वो कशो वार्ड है आपको? 4। कौन है पार्षद? पार्षद आपणे बबलू पिलावत। अच्छा, तो कई केवी? फोन लगाओ तो आधी दान हुणे ही कोनी, आपणे वो अब हूँ कराणो तो कई केवा ने। हाँ। एनओसी? हाँ, वो कई सर्टिफिकेट बनाणो। हाँ, सर्टिफिकेट। वन में कई हुणवाई नी करे, कई कोनी, पर दूसरा आपणे तो पार्षद, दूसरा पार्षद ते करवायो। आपणे जो वार्ड को है, वो हुणी नी रियो। वो हुणी तो दूसरा घर जाणो पड़ रियो, ने जणा ने वोट दीधा। जनन ती जीते, वनन ती नजरी नी आया आपणे तो। मतलब छोटो सो गांव है, कस्बो है, तो ही हाँ। वटे कोई होना और है। हाँ। बाबूजी, अटे रो आप? अटे तो पर जइया भी समय आपणे तो ये है। आनंद? सब, न तो सरकार हो, न कोई हो, मारे तो या कहनो। सब सरकारी हो जो मारे ने तो। कहाँ? 65 साल काम कीधो। हाँ। घरे जाओ अपने घरे। अच्छा, सर्विस में था? हाँ। कणी विभाग में था? डाक विभाग में। अबे कई अबे नींद काट रहे आराम से। मजे करो। फुर्सत में दौड़ता फिरो। आप अटे रो क्यों? वो बांस खेड़ा। बांस खेड़ा, हाँ। बाबूजी, आपको शुभ नाम? घिसालाल। तो घिसालाल जी, जीरण नगर ने कतरो कोई विकास हुई रह्यो, जनप्रतिनिधि कोई भी हो, पार्षद ती लेन विधायक तक कई हो रहो? जनप्रतिनिधि ने कई करे, सब मतलब दलाली को सिस्टम चाली रहो। हर बात मतलब दलाली में चाली रही। मतलब आप तहसीलदार के वटे जाओ, नगर पालिका जाओ, आपकी इच्छा वटे जाओ, वरना पया ती कशो काम नी वे। सब जगह मतलब पैसो दो तो आपको काम ही जाएगा, या फिर कोई मतलब जो सिस्टम में कड़ी में है, वो फोन कर दे तो काम ही जाएगा, बाकी कोई काम नी वेणो। तो ने लोग कतरी दफे पण गरुड़ एक्सप्रेस में कतरी दफे डाली रखियो कि भाई जीरण की नेता नगरी अतरी चाले कि यो ये गजानन जी को मंदिर, वे देवरा को मंदिर, वे पुलिस चौकी, वे बीच भुजा माता जी को सिस्टम है। वाह। यो सिस्टम चाली रो अटे और कोई दम नी है अटे नेतागिरी में। विधायक वगैरह बनाती तो कहता होगा नहीं, जनप्रतिनिधि आगे। कोई फिर भाई कोई बात, आप बात करिए भाई, जब सब सिस्टम में चाली रो है तो कसर कई वेगा? वे भी नी हुणे, मतलब कुल मिला कोई हुणे कोनी, कटे अगर दान में पैसो भी दे तो वणा पाछो पैसो चाहिए रो, मतलब कटे अगर मान लो कटे दान में पैसो दी दीदो, हाँ। तो वण में ती भी पैसो चाहिए रो वणा। मतलब हर जगह मतलब सिस्टम ऐसो चले मिल्यो कि वरना वण के कई सिस्टम नी है। पैसा, पैसा, बस। पैसा। जबकि आज मान लो जीरण तहसील है, तहसील में कम ती कम बेचारो कोई मृत्यु, कण के पिताजी की मृत्यु हुई गी, तो वण में पैसो नी लागणो चाहे, उन्हें पटवारी ने इन घरे इन उनको नामांतरण करनो चाहे। निश्चित वणी बात को जाने के वण की जगह मतलब मोल वे के जू मोल का पैसा मांगे। मतलब तो कई सिस्टम है, कम से कम, हाँ, मतलब जो यो तो हक की बात है कि इनमें कई वण की मोल तो है नी वहाँ। सरकार तो लगातार खाऊंगा, हाँ, खाने दूंगा, ना, आगे थी जो फालू हुई रहा नियम, हाँ। कर्मचारी करी नी रहा। बाकी आगे थी केंद्र थी सब सुविधा बढ़िया चाली रही है, कई दिक्कत नी है। पण जो मतलब जो दलाली पणो जो सिस्टम चले मिल्यो है हर जगह, आप भले नगर पालिका में जाओ, हाँ, सरकार योजना अच्छी लग रही है। हाँ, मतलब कुल मिले ना, मतलब अपना जनप्रतिनिधि जो भी हेड है, वे सब कमीशन खोरी में चाली रहा है। बाकी कोई सिस्टम गलत नी है, सरकार ने बहुत बढ़िया सिस्टम चालू करी मिल्यो, ऑनलाइन पैसा डाली रही, सब कुछ बढ़िया काम कर रही, कई दिक्कत नी, ना केंद्र से तकलीफ है, ना राज्य शासन से तकलीफ है, कहीं भी तकलीफ नी। तकलीफ है ओनली मतलब जो भी हो भ्रष्टाचार में, जब मतलब ये चीजें नी होनी चाहिए। आज मान लो तहसील में कणके भी कई काम पड़ी गयो तो पैसा को कई सिस्टम है। निश्चित तौर ती जी बात है, कार्यकर्ता खास तौर पे वणा ने ठेस पहुंचे। कार्यकर्ता तो चाहिए नी रहा। कार्यकर्ता तो जो जी लोग है नी, हाँ। जी लोग है पहला वाला जी भी है, कार्यकर्ता चाहिए नी रहा वणा की। कार्यकर्ता तो मतलब भी कोनी। सरकार हो काम करी, इनमें तो वोट दी रहा। ये तो बस बाकी कार्यकर्ता तो कुछ, हाँ। लेनो देनो नी। कार्यकर्ता की मतलब भी तो वेती होगा, अतरी मेहनत कार्यकर्ता ने तो भी याद ही नी करिया, जो हम पुराना था, वणा तो याद ही नी करिया। हमको मतलब काम खत्म है, हमको जाने के अबे कदी काम ही नी पड़ेगा। कार्यकर्ता ने तो कटे बुले ही नी रहे अभी। ने जो खास कार्यकर्ता है, मान लो जो भी है, वणा ने तो बिल्कुल माने बाण जाने के बाण है, वणा कई मतलब नी वणा को, जो अपन कोई, हाँ, बस, बस, वो सिस्टम है और कई नी है। तो बाकी सरकार अच्छो काम करी, सरकार के लिए कोई गलत नी है। आगे तो सरकार ने, केंद्र सरकार, राज्य सरकार जो भी है, अच्छो काम कर रही, बढ़िया कर रही, अणी वाते लोग वोट दी रहा है। बाकी कोई नेता जो बंगाल की जीत भी उनको उदाहरण है। बिल्कुल, बिल्कुल सही बात हुई है। बस। स्थानीय स्तर पे वणा काम नी स्थानीय मतलब लोग जनप्रतिनिधि भी हाँ, कार्यकर्ता को काम कोई करवाने तैयार नी, आप भले कटी चले जाओ। बहुत बहुत धन्यवाद आपको। निश्चित तौर पे यह जो पीड़ा है या अधिकतर जो भाजपा कार्यकर्ता है या जी समर्पित रिया पार्टी के प्रति वणा लोगा की री है और वणा को दुख वेणो भी स्वाभाविक है, क्योंकि अतरा समय थी पार्टी के लिए त्याग करे और वणा ने अपना काम के लिए भी भ्रष्टाचार को सहारो लेनो पड़ रियो है, तो कई वेगा। तो चाला आगे और लोगा ती बात करा। दिनेश पाटीदार। तो दिनेश दा, कई वीरियो जीरण में आनंद मंगल? अपना दुकान को आनंद मंगल है। सीजन चाल रियो, कूलर ठीक कर दिया? कूलर ठीक कर दिया। तो मोटर बदलनी हो, कतरा के पैसा लगे? 1250। 1250 रुपया। एल्यूमिनियम के वो कापर? एल्यूमिनियम कापर 3500। और वो महंगी पड़ जाए कूलर की हवा खानी हमारे पहले कापर में तो। अब मने यूं बताओ कि जीरण में जी जिम्मेदार जनप्रतिनिधि है, सब कामकाज सही कर रिया? कोई जवाबदारी भ्रष्टाचार वगैरह कई दिक्कत तो कोनी? सब अपने हाल में मस्त है, भी कोई काम करवा में कोई ध्यान नी दी रहा। कई दिक्कत परेशानी अपने तो काम परेशानी नहीं रे, रोड वगैरह थी ज्यादा परेशानी है। कई वीरो रोड में तो बढ़िया है, देखो चकाचक। अरे ये रोड के, यो खास मेन रोड जो मंडी रोड को जो सबकी समस्या खड़ी है। तो धूरा उड़ रियो कई है? धूरा उड़ रियो है। जमीन थी उड़ी तो तक रखा, और साफ सफाई वेती रहे। अरे साफ सफाई में कतकी वीरो ने आज को वीरो हो गई। तो कदी विधायक जी वगैरह ती क्यों की? सब निर्धारण बात भी बड़ा। कई क्या? कि वो बन जाएगा। तो 2 साल तो हुई गया, कहना तो हाँ, 2 साल हुई गया ना। चुनाव नहीं, वैसे चुनाव तो पहला करते का, अब फिर वो याद रहेगा ना। माने विश्वास नहीं है नहीं। नहीं, नहीं, अण पेले कह देगा, फिर चुनाव में वोट कितरे दोगा, यदि रोड नहीं बनेगा तो? हाँ। याद रहेगा आपने रोड दे नजर आगा, तो भी चुनाव थी पहले पक्को होने देगा। अब अणके बाद माने लागेगी बीजा। अणके बाद अलावा समस्या, कटे कई समस्या दिक्कत तो नहीं आवे? नरी है। हाँ। तहसील में लोग जा, वणा की समस्या हल नहीं वे, लोग ने वटे घुमाना करना, हाँ। भ्रष्टाचार की कई स्थिति? भ्रष्टाचार बहुत ज्यादा बढ़ा हुआ है। हर बात में? हर बात। देना पड़ रहा? देना पड़ रहा है तो कटे भी जाओ आप। यूं कीधो के नहीं, हमें पार्टी कार्यकर्ता नहीं, नहीं, पार्टी का तो हाँ, कार्यकर्ता नहीं तो कट्टर हाँ, यूं थोड़ी है। नहीं तो अण बजे तो वे अधिकारी ने कीधो कि मैं बीजेपी को फलाना पदाधिकारी हूँ, मैं बयान लेना पड़ेगा। वो ज्यादा लेगा अभी तो, वो ज्यादा लेगा। कहाँ फिर कहीं वणा, अच्छा, वणा ने आगे देना पड़ता होगा फिर अपना। बस वो कहीं न कहीं वेच गया सिस्टम के। वो सिस्टम वाला ने इस कीधो नहीं कि दादा वोट भी ली रहे हैं, फिर माने फिर पया भी देना पड़ेगा, तो कहीं पया भी दान, वोट भी दान, यो कैसे सिस्टम है? मौज आनंद साहब। कई ऊपर कई दिख रहा, काम चल रही निर्माण। अरे गैलरी बनी रहो, टूटी गई थी पुरानी जो। तो शो में बन रही है तो डिजाइन बढ़िया जोरदार गाड़ी में। तो कई यूं मजा किया, कई शो और कई करे। जीरण को शो कई गिरो। काई के बोले? विकास, विकास बढ़िया वीरो। विकास, विकास तो अबे कई है, सत्ता परिवर्तन भी देखी है, अध्यक्ष विपक्ष को है तो कौन काम करवा दे बेचारा ने सत्ता पक्ष में जी है भी, मतलब राज्य सरकार तो बॉस तो बॉस वे। अरे पर नगर पालिका की कर लेगा। अरे भी साना माना बैठा हुआ, अभी तो कोई बोला बोली तैयार कोनी, कई भला मैया तो भी जाना भी आप ही की जाना। ये कॉम्प्रोमाइज भी क्यों गई? असो ज लागे मन तो। सब जगह ऊपर कांग्रेस वाला विरोध नहीं कर रहा, नीचे अटे तो अटे भी बीजेपी वाला विरोध नहीं कर रहा। सही बात है, सही बात है। तो विधायक वगैरह तो कौन है? कई कान, कई करान, कुण के ने, कुण हुणे हो, सबके कई मालूम, भगवान ही मालिक है, कई वीरो किस तरह समझाओ। भी तो हुणेगा नहीं तो 5 साल से लगातार जीत रहे हैं अपने पास। अरे, नरई दान जीते दा, पर अब कई करा। आप बताओ, अब कई करनो चाहे, किस तरह काम होना चाहिए? यार, आपको तो अधिकार है, कितने साम दाम दंड पे, कितने किसी को आप तो, आपके तो सब है, मालिक तो आप है, जनता मालिक है और कार्यकर्ता तो ज्यादा बड़ा मालिक है। भी तो वोट लेना है। पश्चिम बंगाल में जीता सब कार्यकर्ता के दम पे जीता। वोट लेनो वे जनता कार्यकर्ता है। जीत्या बाद जैसे ही भी वोट पेटी में पड़िया, हाँ। के पछे जनता तो कई काम को नहीं, पछे तो, हो, पछे तो ममता बनर्जी कुर्सी छोड़ा बोले तैयार कोनी, जो कोई छोड़े, सबके कुर्सी चाहिए रही है। ममता बनर्जी ने देखो ना, उसने बोल दिया कुर्सी नहीं दूंगी मैं। हाँ। पछो कोसो काम है, पूरा देश में ऐसो ही सिस्टम है, कई नहीं विषय को। पर आप ही तो समर्पित रिया पार्टी के प्रति, इतनी मेहनत की थी, लगातार चुनाव जिताया, फिर कई दी परेशानी? हाँ, बस कई मालूम भगवान मालिक है वो। अब अंत नहीं बोले, राजनीति बंद करी थी पूरी तरह थी। बंद कर दी थी। बिल्कुल। अगला चुनाव में कई वेगा आगा के पैसा चालनो पड़े, नहीं तो पार्टी खत्म हो जाएगा। पिछली बार भी चुनाव में भी नहीं गया। नहीं गया। बार, हाँ, ठीक है, वो रास्ता है अपनी बीजेपी से जुड़ी थी, वोट दी था, काम खत्म, पर वो कह रहा साहब आप हो जाओ, वो आपको तो पार्टी ने को बदल दे टिकट। हाँ, पर कटे बदली रहा, पिछली बार भी क्यों तो अपन तो पिछली बार भी कहतो कि उम्मीदवार चेंज कर लो आप, असंतुष्ट है लोग। तो हर दान जीते ही रहते, वणान मालूम पड़ गया कि फिक्स है, जो जीते रहो तो का दूसरा ना। अब किस तरह जी हर वहाँ पे भी कई कर सका, समस्या वहाँ पर रगड़ो के हिंदू मुस्लिम वाली बात आई जा, कर कई भी हो। देश खतरा में जा। बस बटे, बटे इन बात, चलो, कशो भी है तो ही वाह, कम से कम अपने हिंदूवादी तो है। अरे, हिंदूवादी है नहीं, कई कटे कई तो मुसलमान के विरुद्ध थोड़ी है, मुसलमान भी राष्ट्रभक्त है घणा। घणा ही है साहब, बहुत सारा मुसलमान ऐसा है जो खाली माली वो इलायची है, उनके दम पे साली आई नहीं, अपने साली अटे दुकान है। बाकी 70% मुसलमान विरोध करवा वाला नहीं है। हाँ। पर भी 25-30 परसेंट है, वणा की वजह थी या समस्या आवे। कुल मिले ने नेता भी हुणी नहीं रहा है, ना कार्यकर्ता की दुर्दशा वी रही है। अब सबसे ज्यादा दुर्दशा बीजेपी की कार्यकर्ता की है। अच्छा, यूं जैसे आप अगला चुनाव में आपने शर्मिंदगी महसूस हुई कि नहीं? ये साहब। के अरे यार, के थाई पार्टी के निचला स्तर का जो कार्यकर्ता है ना, उनकी कोई नहीं होने। जैसे कांग्रेस में होता है, निचले स्तर का कार्यकर्ता भी बोल देता है जाकर के, "अरे साहब ने यूं की तो," वणी वेरावल को ट्रांसफर कर देता जी। और वणी कार्यकर्ता ही हुणे, पर अपने निचला स्तर का कार्यकर्ता कोई नहीं होने। ये सब ऊपर वाला ये ऊपर स्तर का भी सजनदा के वणा की नहीं हुण रहा था अधिकारी तो। हाँ, हाँ, कणकी नहीं हुण रहा के। तो फिर दलाल किस्म का जो लोग वे वणा विधायक जी के तो हुणे। विधायक जी की तो हुणता वेगा, बात तो ठीक। बाकी और कणकी नहीं हुण रहा। विधायक जी वणा की हुणे, जो वणा के चट्टा पट्टा राखी मिले वणा की, बाकी थोड़ी हुणे। वो वणा दी व्यवहार रखनो पड़े मतलब। हाँ, हाँ, वणा दी इनको वोट देवा के टाइम तो थाने जानो, ना पटाना में वोट थाने, हाँ। ना काम करवा के टाइम वणा भी जाना पड़े। वणा भी जाना पड़े, वणा दी कहना पड़े। पिछली बार एक बार तो चुनाव में मारी नोक झोंक भी घटी हुई थी, स्पेशल मनावा आया था मने। पर घटी नोक झोंक भी की थी मारे। नहीं, हल्के में फिर मने लागा चुनाव थी पहला में आपने। तो कई बात आप समर्पित रहो, ना देता रहो वोट। कई नहीं सके नहीं, वोट तो देना ही पड़ेगा। आप भी कांग्रेस में दी नहीं सका, अपने कहीं भी जाओ। परिवर्तन की तो मांग कर सको कि भैया यो नहीं, कोई दूसरो ले लो, क्या मराओ पे बार बार दिन। हाँ। माने शर्मिंदगी महसूस हो रही फील्ड में। सही बात है। तो बहुत बहुत धन्यवाद आपको। हाँ। कई अटे रो आप? हाँ सर। कई शुभ नाम आपको? राधेश्याम। तो राधेश्याम दा, जीरण में आनंद मंगल? आनंद मंगल है। तो कई दिक्कत परेशानी तो कोनी? कई दिक्कत कोनी, कई राजनीतिक दल थी तो कई दिक्कत कोनी, जितने मतलब जी जनप्रतिनिधि आपका सब हुण रिया आपकी? मैं खुद ही जनप्रतिनिधि हाँ। अच्छा। ऐसी बात कोनी। पार्षद हो आप? हाँ, नहीं, एल्डरमैन। अच्छा, एल्डरमैन अबार भी। हाँ, कई शुभ नाम बताया आपने? राधेश्याम। तो एक चीज, आप एल्डरमैन बनी गया, आप करते पार्षद ही बनी गया हो। हाँ। तो मने एक चीज जाननी थी, अटे लोग काफी परेशान है। तो खास तौर थी जी, जणी पार्टी के वजह से आप एल्डरमैन बन्या, वणी पार्टी का कार्यकर्ता ज्यादा दुखी है, वणा काम नी हुई रिया, हर जगह पैसा मांगी रिया, हुणवाई नी हुई री, टेम पे काम नी हुई रिया, मतलब नारिया साफ करवा बोले भी उन्होंने 181 पे शिकायत करनी पड़ रही है। कई कोनी चल, देखो, मामूली तो कटे कटे तो गलती वी जाए, ऐसी कोई कोनी, कोनी कहो, सब जगह तो अभी ये सब काम पूर्ण तो कर ही नी सका, कोई भी नी कर सके। मतलब कांग्रेस में थी तो वणा ने कई करी काढ़ी तू अतरा साल में। मान लो बीजेपी थी संतुष्ट नी है, वी तो कदी जिंदगी में भी नी रहेगा। देखो, जणा ने संतुष्ट नी है नी, वी तो कदी जिंदगी में रहेगा भी नी। हाँ। कैसा? जो, और दूसरी बात है कि हमारी पार्टी बहुत अच्छा काम कर रही है। पार्टी तो बढ़िया कर रही है, तो बंगाल में हाँ, नहीं तो सरकार बनती। ऊपर की नी बात हो रही, निचले स्तर पे काम नी हुई। निचला स्तर पे है तो सर देखो, हर जगह तो कई भी नी सके। कई होने के साहब। विधायक से दो तीन काम का, एक तो बैठवा ही जा, एक मांडा में चले जा, ने एक वो हैप्पी बर्थडे कर ले। इनके अलावा तो काम करवा तो आयु को नहीं। नहीं, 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 सब ऐसा तो नहीं होता। के है मन देखो, मुंह नहीं। देखो, कहने तो कि मैं तो असंतुष्ट लोग तो कहेंगे ना। हाँ। किसी न किसी बात से तो वो, मान लो कुछ न कुछ तो उनका दर्द होता ही है। मान लो एक मिनट के लिए आप दवा करो नी। अरे तो हमारी बात सुनो आप, दर्द तो यूं होएगा कि कने कई पद नी मल्यो, कने कई यूं नी मल्यो, तो वी पार्टी वाला वी तो असंतुष्ट ला दे, ऐसी बात नी, हर पार्टी में ला दे। हाँ, ये बात। ये काम काज नी वी रिया, देखिए, पैसा देना पड़ रहा है हर बात में, तहसील देखो, पैसा तो, भ्रष्टाचार तो ठेठ रहे और महाभारत के टाइम थी चाली रह्यो, ये भ्रष्टाचार तो कदी खत्म वेगा कोनी, देखो, अबोर तो चाले ज गा। फिर भी मोदी ने अतरो, मान लो, आजकल के, मारी बात सुनो, कैशलेस हुए लग गयो। आजकल भ्रष्टाचार में तो कतरो सुधार वी गयो सर। पहला तो मान लो कतरो पैसो लेता था, आज कतरो सुधार वी गयो, कैशलेस वी रो है। नहीं, अबार तो अकाउंट में नाखो पहले, अकाउंट में हीरो तो कैशलेस वी रो तो पहले पैसे ले ले, थोड़ा आगे देखो, किस्त आवे रही, देख, पहले अरे नहीं, नहीं, ऐसा हो ही नहीं सकता है। ये तो सब झूठ है। झूठ है, बाकी मतलब भ्रष्टाचार मैं नहीं मानता। नहीं, जीरण में तो कोई नहीं। इतना तो नहीं होता है। देखो, अबोर तो कहीं भी, जैसे आटे में नमक इतना तो होता ही है, हर जगह होता है, पहले ही होता था। महाभारत के टाइम से निर्माण बढ़िया हटे। हाँ, बढ़िया हो रहा सब, अच्छा काम। एक वो जल योजना थी, वो अधूरी रही गई, एक वो ट्रीटमेंट प्लांट ना तालाब। देखो, ऐसा है कि हमारे अब अभी जो अध्यक्ष कांग्रेस का है, तो ऊपर से भी थोड़ा पैसा कम आता है, इतना विकास तो नहीं हो रहा है। हाँ, तो अगर बीजेपी का भी अध्यक्ष होता, हाँ, तो विकास जरूर होता। ये तो पक्की बात है। बीजेपी को अध्यक्ष बनवाती कने रोक्यो? अरे, तो ये तो रोके, आपने मालूम है सबको, मैं क्या मेरे मुंह से क्यों कहूँ? तो आप आपस में तो लड़ी मिलिया। हाँ, तो अरे, होता है कि तो कुल मिलाने बहुत बढ़िया लग्यो आपसे बात करी ने, ना बेबाकी थी बात की थी ना।